हे राम, बणा दे सारे काम मेरे भी, देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। भाई, नशे का जाळ अर टूटते परिवार। सुणी होगी, जिस घर में कोई भी बाळक पींता होगा तो उसका सारा कुणबा दुखी होगा। ना वो माँ की इज्जत करे, ना वो बाहण की इज्जत करे, ना वो अपणे पैदा करे ओड़ां की इज्जत करे। आधी लुगाई तो इसी हो जा है कि रानी घूमण लाग जा है, फेर न्यू सोचा है तमने चौधर मिलगी, क्योंकि जिस माँ बाप का बेटा अपणे माँ बाप कानी हाथ ठा देगा तो वा लुगाई न्यू सोचेगी। एक आधी हो है जो सही संस्कारां की बहू आ रही होगी ना घर में, कदे भी अपणे सासू सुसरे पै हाथ नहीं ठाण देवेगी। अर एक आधी इसी नकम्मी हो है, घटिया परवरिश का नतीजा हो है कि अगर बेटा माँ का अर बाप कानी हाथ करेगा अर मारण लाग जागा ना, तो दूर खड़ी तमाशा देखेगी अर सारे अड़ोस पड़ोस में कती न्यू खलकटी पाट पाट के बता के आवेगी, अक इसी इसकी माँ होती तो यो इसका बेटा थोड़ी ना इसके मारे था। तो वो नशे की हालत में अपणे माँ बाप गेला जो दुर्व्यवहार करे है, उसने वा बहू देखे है ना, तो न्यू सोच लो, काल ने जब आज उसका आदमी इतनी पीवे है, तो काल ने उसका बेटा भी तो पी सके है। वा कहाणी उसकी गेल्या भी तो घट सके है। इस नशे ने सोचण समझण की शक्ति उसकी कती खत्म कर दी, क्योंकि कई होया करें कि लुगाई, कोई भी लुगाई, कम तै कम भी 70% लुगाई नहीं चाहूंगी कि उसका आदमी दारू पीवे, लेकिन 30% लुगाई इसी होवे है, अपणा पाँ ऊपर राखण की मारी, अपणे हाथ की चौधर राखण की मारी न्यू सोचेंगी, पिए पड़्या रहेगा, सही है, मन्ने तो ना ही टोकेगा। या कहाणी घट रही है। ना सासू की करे मैं, फेर ना तो छोरा करे, क्योंकि छोरा तो नशे की हालत में रहे है। पीसे मिल जाओ, नशा करया होगा, चाहे इंजेक्शन का नशा हो, चाहे बोतल का नशा हो, चाहे भाई डली का नशा हो, चाहे छिट्टे का नशा हो, चिट्टा हो, जो भी हो है वो। तो भाई अर कती ना मिलेगा, फेर भांग के पेड्यां ने रगड़ रगड़ के न उन बीड़ी में भर भर के पीवेंगे। मतलब पीणा जरूर है, इनने नशा करणा जरूर है, चाहे ये अपणी माँ के कानां के बुंदे बेचें, चाहे ये ठेके के गेहूं काढ़ के बेचें, अर चाहे भाई ये बहू की टूम बेचें। ना देंगे, मारण भाजेंगे, तो भाज के लुगाई पीसे काढ़ के दे देगी कि ले पिया जा, मरेगा के आण, मर जागा ना, मेरा के लेकर जागा। एक पौवा ल्या कर पी कर न पर्याम। उसके तो राजा जिसे ख्याल हो जा है, राजा जिसे ठाठ हो जा है। उसने ना लेणा किसे ते, ना देणा किसे ते, ना कर्जा तारणा, ना उसने कर्जा चढ़ाणा। बस उसने तो बोतल के रुपये मिल जाओ, उसके तो वारे न्यारे उड़े हो जाए। उसका तो इस धरती पे जो जन्म लेण का जो कह्या करे ना कि सपना था, वो पूरा हो जावे है। उसने जब बोतल मिल जावे है, वो पी के और वो काम करे है, फेर वो घर में इतनी पटमेली तारे है, जिसी ना होती है। तो भाई, यो जो दारू के जो ठेके बणावे हैं, जो ये सरपंच उनके ठेके छुटवावे हैं, तो ये सरपंचां की गलती है, जो गामां में इसे इसे नश्यां ने आमंत्रित करे हैं कि ली आओ, आड़े ठेका खोल ल्यो, आड़े ये ग्रुप बणा राखे हैं। भाई, हरियाणा के इन छोर्यां की दहाड़ पूरी दुनिया में सुण्या करती, पर आजकल इन कुछ बाळक इसे नशे की लैन पे चाल पड़े हैं, जिसने अपणे माँ बाप की भी इज्जत का जरा सा भी ख्याल नहीं है। माँ बाप कानी जब हाथ ठावां, उन्ने इतनी भी शर्म नहीं आती कि जिस माँ ने 9 महीने वो पेट में राख्या, आंगली पकड़ के चालणा सिखाया, उस माँ कानी हाथ तन्ने क्यूकर कर दिया। लेकिन जो यो नशा है, इनकी सोचण समझण की शक्ति खत्म कर दे है, इनने इंसान तै जानवर बणा देवे है। इस नशे के कारण ये कुछ भी गलत काम कर सके है, ना इन्ने अपणी बेटी दिखे, ना इन्ने अपणी बाहण दिखे, ना इन्ने अपणी माँ दिखे, ये कुछ भी कर सके हैं। बाकी कई घरां में इसी लुगाई आ रही होवे है जो दूर बैठी तमाशा देख्या करे, ठीक सै, माँ के भी मारो और बाबू के मारो, किते चले जाएंगे ना, फेर हम तेरा पीछा छूटेगा, तन्ने इनका करणा नहीं पड़ेगा। कई घरां की कहाणी है या, सबकी कहाणी नहीं है, लेकिन जो शराब पीवे है, जिसकी लुगाई इसी नकम्मी है ना, तो उनका तो भट्ठा गोळ आप हो रहा है ना, तो वे बाळकां ने सीख दे सकती, क्योंकि न्यू रहेंगी, मुंह चढ़ा कर राखेंगी, न्यू दिखा देंगी कि ओ मैं तो बहुत रूस रही हूँ, इस तै, यू दारू पी के आ गया। लेकिन गुटमट गुटमट करके उसने फेर मतलब पीण खातर मजबूर कर देंगी, सका बका के। कुछ कुछ कानां में जब सीख कह्या करे ना, बोला सीख तो पत्थर ने भी पाड़ दिया, कदे माँ के प्रति भड़काऊंगी उसने, कदे बाहण के प्रति भड़काऊंगी, कदे और किसी अगड़ पड़ोसी के प्रति भड़काऊंगी, तो भाई वो पीण पर मजबूर हो जा है। कुछ लुगाई इसी होया करे कि चाहे कितनी भी मुश्किल आ जाओ, कितनी भी मुसीबत आ जाओ, डट की खड़ी हो जाएंगी, इब के तू पी के दिखाइए, तन्ने मैं देखूंगी। इसी भी भतेरी है। तो भाई मैं उन नशे करण आळां तै एक बात कहणा चाहूँ, एक जिंदगी मिली है, इस नशे में क्यूँ चूर करण लाग रहे हो इसने? जिंदगी जियो, इस जिंदगी में आए हो तो कुछ करके दिखाओ। नशे में मरोगे तो दुनिया तमने न्यू कहेगी कि साला नशेड़ी था। और नशा करके तम गाळ में चालोगे किसे धोरै, कोए तमने बैठण भी कोन्या देवे। ना थारे तै कोए बात करके राजी हो। लुगाई पता है थारे तै 10 कदम दूर को होकर चालेंगे, ये नशेड़ी आवा है, के बेरा के कर देगा, के बेरा छेड़ देगा, के बेरा। बिना मतलब थारा करेक्टरलेस होगा, थारा करेक्टरलेस का सर्टिफिकेट थारे हाथ में पकड़ा देंगे। क्योंकि भाई शराबी आदमी का कोई भरोसा ही नहीं होंदा, शराबी आदमी किसे का नहीं होंदा, ना वो माँ का, ना वो बाहण का, किसे का नहीं होंदा। तो दूसरी जनानियां का तो वो के होगा। इसे इसे शराबी आदमी देखे हैं कि जो कति घटिया तै घटिया हो हैं, बाहणा का कुछ ना करते हुए भी दारू पी के वह इसे इसे ताने मारेंगे जिनसे उन्हें नहीं मारने चाहिए। मैं तै न्यू कहूँ, उनका भी बेटी है, उनका भी बेटा है। अरे जिस बाप ने तम पढ़ा लिखा के ओड़ जोड़ करे, पाले पोसे, पढ़ाए लिखाए, उन माँ बाप कान्या तम डंडे ले लेके मारो। वह न्यू सोचे थे तम उसका बुढ़ापे का लाठी बनोगे, उसका सहारा बनोगे, वह लाठी तम अपने माँ बाप का मारण लाग रहे हो, तो तमने कित भगवान तै न्याय मिलेगा? जो जवान है वो बूढ़ा भी होवेगा। जो न्यू सोच रहे हैं ना कि हम तो आज छोरा बहू हाँ, हम तो इसे रहेंगे, हम तो कदे बूढ़े ना हो। बूढ़ा सब नै होना है, या सबका आगे आवेगी। आई बात समझ? भाई बूढ़े माँ बाप इतने दुखी हो जा हैं इनके चक्कर में कि इनकी रांड तो कहना है, सांझ का तो इनका पी के ना कलेश नहीं खत्म होता, 12 बजे लगे फिर इनकी रांड सारा दिन रोटी कड़े नहीं बना के दे, तो बूढ़ा बूढ़ी सब तै ज्यादा दुखी हो जावे हैं। और जै इन नशेड़ियां ने जब इनका शरीर टूटन लागे है, तड़के इन पर उठ्या नहीं जाता, तो इन्हें फिर नशा चाहिए। जब पीसे धेली खत्म हो जाता, भाई ये घर के सामान कान्या भाजेंगे, किते गेहूं बेचेंगे, किते बहू के चीज बेचेंगे, कदे माँ की बेचेंगे, जब ना देंगे तो भाई उन पर डंडा चलावेंगे, मारेंगे, पीटेंगे। कई नशेड़ी आदमी तो इस हद तक ही चले जां कि भई माँ बाप ने कति खत्म भी कर दे हैं। यो नशा इसी चीज है, यो नशा ना तो आदमी ने प्रेम करण देता, ना प्यार करण देता, ना रिश्ते नात्या ना, सब क्या है ना पानी बना दे है कि किसे की कोई भी इज्जत या सम्मान नहीं करण देता। इस नशे ने न्यू नी बेरा कितने घर परिवार बर्बाद कर दिए, कितने बालक जो एक सही रास्ते चालण आले बालक थे, वह कितने बालकां का उनने भविष्य खराब कर दिया इस सिर्फ एक नशे ने। अगर नशे पे कोई मुहिम चलानी है और नशा खत्म करना है, तो सबसे पहले अपने गामां में ये ठेके बंद करने पड़ेंगे। गामां में जो यो सुल्फा बेचण आले जो ये गैंग चाल रहे ना, सबसे पहले तो वह बंद करने पड़ेंगे। जब कोई तमने ऐसा दिख जा कि कोई सुल्फा बेचण आ रहा है या तमने बेरा पाट जा, तो सारा गाम ने डंडे ठा लेने चाहिए। पर भाई जो कतिए नहीं मानने, न्यू सोचा है कित्ते ते ल्या कर भी पी लेंगे, तो भाई नशा मुक्ति केंद्र भी खुल रहे हैं, अपने ने उड़ै करवाओ। भाई जिस घर की लुगाई न्यू चाहेगी म्हारा लोग पी लेगा तो कोई बात नहीं, हाँ अच्छा तन्ने तो कुछ ना कहेगा, तो न्यू सोच लो उसका दोहरा नुकसान होगा और दोहरा उसका घर का नाश होगा। एक तरफ तो वो आदमी कर रहा है, दूसरी तरफ वा लुगाई भी नाश की राही चाल ली है। तो भाई कई कहा करें कि भई आदमी खराब है, आदमी पियक्कड़ है, तो सासू ससुरा के ताणे लाग के ना अपना घर का गुजारा कर लिया करे। लेकिन कुछ लुगाई घटिया परवरिश का नतीजा है, जो न्यू चाहेंगी कि सासू भी मेरे घर में ना रहे और ससुरा भी मेरे घर में ना रहे और नणद भी मेरे घर में ना आवे, अले मैं ही रही रहूं और लोग खसमड़ा दारू पिए पड़्या रहे, अले नफरिया मेरा जी करेगा जिसके जाऊंगी, जी करेगा जिसके रहूंगी। लाम्मा की ढाला न्यू हांडेंगी, अपने घर में पाटे टूटे का नहीं करें, घर का काम नहीं करें, बस एक रहेगा फतूर कि बस बाहर जाओ, वह होया करे चापलूस लुगाई, चुगली करण आली लुगाई, उन्हें देसी अखबार भी कह दिया कर। बस वह अपने घर में चाहे कितना खंडा खंड रहा हो, लेकिन दूसरे की बातां में जरूर रोल लेवेंगी। तो भाई इस टाइप की लुगाई न्यू सोच लो, किसे का ना तो घर बसण दिया करती, ना खुद का घर बसाया करती। वह रहा ढांडी की ढाला न्यू हांडा करे, कदे उड़ै अर कदे उड़ै। जै जिस लुगाई ने ठाण ली ना कि अपने आदमी तै नहीं पीण देनी, तो भाई वा सही है, असली लुगाई होवे है। वा अपना घर भी बसावेगी, अपने सासू ससुरा कान्या हाथ भी नहीं करण देवे कि मार के दिखा तन्ने मैं बताऊंगी। अपने माँ बाप का मारना नशे में और चाहे सोफी में, कोई इसी किताब में नहीं लिख रखा कि अपने माँ बाप का तम मारो, शर्म आनी चाहिए तमने बेशर्मो। जब भाई इन्हें नशा ना मिले, सब कुछ खत्म हो जाओ, तो भाई ये धी बेटी की इज्जत ने भी नहीं बकसते, उसका भी सौदा कर दे हैं। बहुत इसे नशेड़ी परिवार और इसे नशेड़ी दुष्ट बालक देखे हैं। और भाई नशा तो सुल्फा, फीम और या दारू कोई थारा शौक ना है। जिस दिन थारी हड्डी गलेंगी ना, तमने थारे माँ बाप की जब बद्दुआ लागेंगी, तमने जब बेरा पाटेगा। और न्यू मत सोचो कि थारा कुछ नहीं हो सकता, चाहे तम कितना ही नशा कर लो, जो टाइम सबका आवे है। जब वो नशा अपने भीतर में कति पूरा जहर की तरिया फैले है ना, जब थारा एक एक हड्डी गल जा है ना, तो थारा दवाई लागेगी ना किसी की दुआ लागेगी, क्योंकि तमने अपने माँ बाप की बद्दुआ ले रखी है। अर वे बददुआ तमने जरूर भोगणी पड़ेंगी, क्योंकि तमने अपने जाणे अनजाणे या जाणबूझ के तमने जो पाप कर रखे हैं ना, उन पापां का तो तमने इस जन्म में भुगतान करना पड़ेगा। और भाई, जो धी बेटी की, माँ की, बाबू की इज्जत और सम्मान नहीं करता ना, वो तो चाहे सोफी में हो और चाहे भाई नशे में हो, वो बालक कदे भी फले फूलेगा नहीं, क्योंकि वो माँ बाप की बददुआ लेकर घूमे है। आई बात समझ में? भाई, नशा करण आळा तै मैं एक बात कहना चाहूँ हूँ, अपणे गामां में डंडे लेके खड़े हो जाया करो, जे इसे इसे पार्टी दिखे। आजकल भरे पड़े रहे अखबार, 18-18 साल के बालक इसे चिट्टे का नशा कर रहे हैं, सुल्फे का कर रहे हैं, अफीम का कर रहे हैं। और भाई, जब माँ बाप उनते कुछ कह दे हैं तो फिर भाई वह गलत रास्ता पकड़ ले हैं। तो भाई, ईसा किसे की गेला ना हो, भगवान ईसा किसे गेला ना करो। सब अपने बालकां ने राजी खुशी राखे, सब अपने बालकां ने न्यू चाहवे कि म्हारा बुढ़ापे का सहारा बने, लेकिन नशे की लत माँ बाप कदे भी नहीं कहेगा कि म्हारा बालक नशे का ना जावे। और मैं तो उन लुगाइयां ते भी कहना चाहूँ, जो अपने फरमाले पूरे करण की मारी अपने आदमियां ने बोतल के रुपये दे दे हैं कि ले पी ले, कोई दिक्कत ना है, भतेरी पलसणा है तेरे माँ बाबू की, खा ले पी ले, खाणिए पीणिए घर के हैं। तो भाई, उन ते मैं एक बात कहना चाहूँ, तम कुणसी जन्म का बदला ले रही हो इस माँ बाप ते? थारे जिसी नकम्मी घटिया किसे की परवरिश थारे माँ बाप ने जो थारी कर रखी है, वा एकदम घटिया परवरिश है। अपने आदमियां ने संभालो, बुढ़ापे का थारा भी सहारा है और थारे सासू ससुरा का भी सहारा है। और जब जाए वो उसका कुछ हो जाएगा तो थम कितनी ए हांड लियो, कितनी ए घूम लियो, कोई तमने अच्छी कोनी बताओ, तमने न्यू कहेगा 70 जगह मुंह मारी ओड़ रांड है। आई बात समझ में? तो नशेड़ी की लुगाई कोई भी हो, उस तै मैं एक बात कहना चाहूँ, आदमी पीवे है ना, आदमी थारे सासू ससुरा का नात करे, तुमने बीच में जरूर खड़ा होना चाहिए, क्योंकि वह माँ बाबू धर्म के माँ बाबू हैं। अरे खुद के माँ बाबू पैदा करनी हो, अर सास ससुर धर्म के माँ बाबू हो, अर धर्म के माँ बाबू साथ निभाया करे आखिरी दम तक। आई बात समझ में? वीडियो बढ़िया लगे तो शेयर, लाइक सब कुछ कर दियो, नहीं तो वीडियो ने उड़े ही छोड़ दियो। भाई, नशे के खिलाफ मुहिम चलाओ, अपने गामां में सारे ठेके बंद करवाओ, और जो ये ग्रुप और जो ये गैंग फिरे है ना नशे बेचने, उन पे पूरी डंडे चलाओ।